जोहार, मोर नाम लगे परविंदर महाली। तो सबके बहुत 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 स्वागत है आज के अपनी वीडियो में और हमनी के असली बात चैनल में। दोस्तों, तनी जानल और हमनी के साथ साथ पूरे देश के लोग जानें जे हमनी आदिवासी गिला इस देश के मूल निवासी लगी और हम इस देश के इंडिजिनियस लगी। तो ओकर साथ हमनी इस देश में जितनी जाति जनगोष्ठी विभिन्न स्टेट्स में विभिन्न माने राज्य गिला में जिनकी जाति जनगोष्ठी बखोबा करन और सबका कल्चर परंपरा सबके संस्कृति मिलेगा, किंतु हमने जो आदिवासी लगी इस देश के मूल निवासी लगी इस देश के इंजीनियर्स जो हम लगी, तो ओकर साथ हमनी के कल्चर और हमनी के संस्कृति तो इस देश में पूरा हर जगह में फ्लो कर रहा है। फ्लो तो की लेना है, उल्टी हमनी और सबके धर्म यानी कि बाहर से आक्रांता करेगा दमन करेगा, यानी कि इस देश में लुटे खातिर जो आए रहन और सबके धर्मों के हमने आज के दुनिया में आज के जनरेशन में आज के दिन में बहुत तादाद में हमने और सबके धर्म को फॉलो कर रहे हैं। वो धर्म को कम आज से 300-400 साल पहले हमने के भारत देश में आलन और हमने के भारत देश में वासी यानी कि बखबा करते हैं जाति जनगोष्ठी हमने के आदिवासी लगते ऐसा विभिन्न जाति रहें और सबके माझे थपलाई और हमनी के माझे और सबके धर्म की को थपलाई हमनी के कल्चर हमनी के संस्कृति की को सर्वनाश कर ले। ओके लेकिन एक वीडियो है मैं ब्लैक चैनल से ली वो वीडियो तो देख को तो नहीं जरूर हमने आदिवासी लेके हमने गौरव लगी। ये कहानी ऊ समय करा है जब देश में जमींदार मन अंग्रेज मन से मिलके गरीब आदिवासी मन कर अनाज के लगान कर रूप में लेके गरीब मन पर घोर अत्याचार करत रहे। एक तरफ जमींदार गरीब आदिवासी मन पर अत्याचार करत रहे तो दूसर तरफ महाजन कर्ज देवे के बहाना से ऊ मन कर जमीन के अपन नाम कर लेवत रहे। हम ईसाई धर्म प्रचारक हैं और तुम सबकी दुख तकलीफ को हम दूर करने आए हैं। अगर अपने दुखों और तकलीफों से छुटकारा पाना चाहते हो तो हमारे ईसाई धर्म को अपना लो। हम वादा करते हैं तुम्हें खाने को खाना मिलेगा, पहनने को कपड़ा मिलेगा, शिक्षा मिलेगा और जमींदार महाजन द्वारा छीनी गई जमीन भी तुम्हें वापस दिला देंगे। और उधर ईसाई मिशनरी मन गरीब आदिवासी मन के सुख सुविधा देवे को वादा कर के ईसाई बनाए शुरू कर दिले और आदिवासी मन गरीबी और लाचारी कर कारण ईसाई धर्म अपनाए ले। यीशु की शरण में जो भी आता है उसे कभी कोई कष्ट नहीं होता। धर्म प्रचार का काम कैसा चल रहा है? अभी भी कुछ आदिवासी ईसाई धर्म अपनाने को तैयार नहीं है। आज कुछ मुंडा सरदार जिन्हें हमने जीने का तरीका सिखाया वो हमारे धर्म को छोड़ रहे हैं। सच बात तो ये है कि वो मुंडा बेईमान और धोखेबाज है। बंद करो अपना बकवास। किसे बेईमाना धोखेबाज कह रहे हो? बेईमाना धोखेबाज मुंडा नहीं तुम हो। तुम हमारा धर्म बदलकर हमें गुमराह कर देना चाहते हो, पर हम सब जान गए तुम्हारा चालबाजी। तुम सूदखोर और जमींदार के साथ हमें ठग रहे हो, मगर अब ऐसा नहीं होगा। तुम्हारी हिम्मत कैसे हुई हमारे बारे में ऐसा कहने की? तुम्हें इसी समय मिशन से निकाला जाता है। तुम क्या निकालोगे मुझे? मैं खुद तुम्हारे ईसाई धर्म त्याग करता हूँ। बिरसा, तो ये सोचतिस ना कि आइज आदिवासी मन के समझ इतनी डबल काले है। बड़ जात का लोग हमीन के अपन गुलाम समझाए ना, उमने नहीं चाहे ना कि हमीन आगे बढ़ी। अगर आगे बढ़ जाब तो उमन के काम के करी? हम इनकर आजादी छीन के जानवर से भी बुरा जीवन जे मजबूर कर देवा थे उमने। आखिर का बिगाड़ी हमीन उमन कर? अरे, हमीन भी इंसान है कि हमरे कर भी कुछ इच्छा है, भावनाएं है। ई सब के अपन पैर के नीचे उमने कुचलते जावा थे। काले सहीला ई सब अन्याय? हमीन काले नहीं करीला इकर विरोध? का हमीन कायर है कि बुजदिल है कि मरेक से डरीला या उमन के ताकत हम? इस वीडियो में सिर्फ क्रिश्चियनिटी के बारे में देखना। क्रिश्चियनिटी हमनी के आदिवासी के मालिक के थोपले, हमनी के धर्मों माने पैसों के लालच, हमनी के शिक्षा के लालच, कुछ ऐसा लालच देखो हमनी के माझे क्रिश्चियनिटी के झूले, हमनी के आदिवासी के समाज में क्रिश्चियनिटी को फॉलो होले, ओकरे बारे में इस वीडियो था। किंतु हमनी के इस देश में हमनी के आदिवासी के ऊपर अत्याचार हमनी के मुसलमान भी कर, हमनी के हिंदू, खुद मैं हिंदू लगे, किंतु हमनी के हिंदू समाज में भी जो के पाखंडवाद हमनी के समाज में व्यतीत कर, इस बहुत तादाद में हमने हिंदू फॉलो करें और हिंदुइज्म को फॉलो करें। हिंदुइज्म और हमनी के की शरणार्थ, हमके की रीति नीति परंपरा सिमिलरिटीज बहुत नहीं के। हमने प्राय एके पंथ और हमनी एक सिद्धांत के फॉलो करें। ज़्यादातर हमने इतिहास पढ़े गए, हमने के आगे के ब्रॉन्जिक किताब मिला यदि हमने पढ़े जायल सखन हमने देश में जिनके महापुरुष के जन्म हैं, भगवान बुद्ध, भगवान कृष्ण, भगवान राम, महावीर, गुरु नानक देव, ये सब जन्म ना कर आगे, यानी कि भगवान राम, भगवान कृष्ण जन्म ना कर आगे हमने के सरना धर्म है, यानी कि प्रकृति पूजा, प्रकृति से पूजा कर, प्रकृति के एक भगवान मानकर, यानी कि इस देश में जीवन यापन करें, यानी कि ऋषि महर्षि, ऋषि मुनि यानी कि रहें जे सब ज्ञान प्रचार देखो निकालें। हमनी के धर्म यानी कि आदिवासी यानी कि सरना धर्म हमने के इस देश में रहे। देखो, भगवान राम आले, भगवान कृष्ण आले, भगवान बुद्ध आले, असबके माझे से अपन अपन एक धर्म बन गए। ओके से आगे यानी कि भगवान के जन्म नहीं कर आगे हमनी के आदिवासी के जिनके सरना धर्म वो धर्म तो रहा है। इतिहास पढ़ले हमनी गम पाए। तो गाइस, এটা तो हिस्ट्री बताइल, কিন্তু आइज के युग में हमनी के आदिवासी गिला विभिन्न धर्म के फॉलो कर कौन हमनी के कल्चर, हमनी के संस्कृति, हमनी के ट्रेडिशन के लाहे लाहे भुलाई जाए है। और हमनी आदिवासी लेके, मतलब आदिवासी लागे देखो खुद हमनी के पहचान नहीं है। और हमनी एसटी और हमनी के बहुत से ऐसा हमनी के मांगे दाबिया है। ऐटा के सत्वेও हमनी कुछ हमनी के अधिकार हमनी प्राप्त करने पे, किंतु हमनी के यूनिटी और हमनी के कल्चर, हमनी के संस्कृति, हमनी के जिनके ट्रेडिशन, हमनी के परंपरा हमनी के बजाय रखे लगे, तब तो हमनी आदिवासी हो। लास्ट में एटाই বলবো যে हमनी आदिवासी लगे हमनी के कल्चर, हमनी के ट्रेडिशन, हमनी के परंपरा और हमनी के जिनकी बुनियाद है, हमनी के जिन रूट्स है, ओके फॉलो करो, ओके जानो और ओके पहचानो। और हमनी के कल्चर पूरे दुनिया में फैलाए के लिए, पूरे दुनिया में माने स्प्रेड करे के लिए हमनी के शब्द रखो। जय जोहार, जय आदिवासी, भारत माता की जय।